څنګه چې تاسو وګورئ زموږ دلته د قریشي موړ کې د ملتان روډ باندې ډبل 6 سټیشن افتتاح شو. ټوټل دلته موږ سره 7 سټیشنز دي بلډینګز دي چې به جوړیږي. دې کې آلموسټ موږ سره 4 کمپلیټ دي او 3 پروسس کې روان دي. او سټاف چې کوم تاسو خبرو کوم چې د ټیم کې 180 سټاف دلته موجود دی. هغه مور دین انف ته لګیا دی چې زموږ چې څومره امبولانسز دي هغه موږ سره ټول پروشته دي. دین علاوه موږ مختلف ځایونو کې کی پوینټس هم جوړ کړي دي. هغه کې هم 7 منټ زموږ ریسپانس ټایم دی او هغه زموږ خلکو ته ریسپانس کوو. دې کې دا ډیپند آن د لوکیشن کې چې هغه ایریا سټي کې دننه او یا مین پلین روډ دی نو ډیپند پای کې چې سټي کې دننه کې نو موږ 7 کیلومتر راوند اباؤٹ چې کم دی موږ سره هغه کې موږ کور کوو. دین علاوه چې د پلین ایریا وی کې 14 یا 15 کیلومتر راوند اباؤٹ چې کم سمرم دی هغه ایریا موږ کور کوو. रेस्क्यू जो है ये हुकूमत का एक इंतहाई अहम इदारा है. चाहे मेडिकल एमरजेंसीज़ हों, रोड ट्रैफिक एक्सीडेंट्स हों या कोई नागहानी आफात हों, अल्लाह ना करे सैलाब, ज़लज़ले, तो इसमें इनका फ़ायर इंसिडेंट्स इनमें इनका बड़ा अहम रोल है. इनके ट्रेंड स्पेशलिस्ट होते हैं और फिर लोगों पहली कोशिश इनकी ये होती है कि लोगों की जानें बचाई जा सकें. तो उसमें अल्हम्दुलिल्लाह पूरे खैबर पख्तूनख्वा में, और अगर हम खान डिवीज़न की बात करेंगे तो आज हमने यहाँ पे एक नए स्टेशन का इफ्तिताह किया है. अवैस साहब और इनकी जितनी टीम है, मुझे इन पे पूरा एतमाद है, भरोसा है. इनकी ट्रेनिंग माशाल्लाह बहुत अच्छी हुई है और ये DI खान के लोगों के अल्लाह ना करे कि अगर कोई हादसा या ऐसी कोई सिचुएशन इमरजेंसी पेश आती है तो ये लोगों की खिदमत करेंगे और बड़ा क्विक रिस्पॉन्ड करेंगे.